शिवरात्रि है, महादेव जी पार्वती री केणी केरूं। एक राजो हो, राजा रे घर में खूब रिपो कोड़ी माया दौलत खूब ही, खूब ही, पण बेटो नी हो। राजा रे घर में राणी सीवी जो आया ने भूखा ने भोजन कराती, तरस्या ने पाणी पाती, सरकलिया ने चगो देती, गायां ने सारो नाखती, चगो गायां ने सारो नाखती, वा जाणे धर्मपन करती। करती ज्यों ज्यों राजा रा राणी री उमर वीती जाई री है, जतरे आस उनरे खूब मिलकत खूब है, पण आस औलाद कोई नी। जदी आस औलाद कोई नी, वे सरकला सरकली, उनरे दो सोरा सोरी, सरकली रे दो सोरा सोरी, एक सोरो ने एक सोरी, वी उनरा झाड़ ऊपरे बेठा बेठा, कां उठे स वा चगो खावे, अन उनरा झाड़ पे बेठा रेवे। बेठा बेठा दो जणा देखी रा, देखी रा सोरा सोरी ने, जदी वा चगो लेन आई, सरकली वणा टाबरा रे, नाना वणा सरकला सरकली रे चगो लेन, चगो वणा रे मेल्यो। देखी री उठे बेठा बेठा, जद एटनो राजो आयो ने राणी तो रोवा लागी कि आपणे अतरी धन माया ने आपी कई करां, आपणे आस औलाद है कोई नी, अतरी ने कई करां, रात दिन थां दौड़ो, कई काम दौड़ो, धर्मपन करो थोड़ो घणो, अन घरे शांति हूँ बी जाओ। राजो तो हुणे कोनी, तो वो उंडे काम वे जो करे, वा रोई री, राणी तो रोई री। जदी सरकली ने दिया आई, ओहो, राजा राणी तो उमर वाळा वी गया, काले परा मारी, तो माने अठे चगो कुण देला? जो आप थां घर वाळो आयो, सरकलो आयो, सरकला ने, सरकली कियो के मूं जाऊं कैलाश परे, आप अणा दोई टाबरा ने, दोई सरकला सरकली ने चगो दीजो, पाणी लेन पाजो, अन मने लागेला 2-3 दिन जाता जाता ने। के वा ठीक है, जा। फांका ने उड़ावती उड़ावती बापड़ी 4-5 दिन लागा वने कैलाश पे जाता जाता, अन कटे पाणी पीवे, कटे खाणो खावे, कटे दाणो सगे, कई कोनी। उड़ती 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 कैलाशा में गई। कैलाशा में शिवरात्रि ही। वो उठे तो मेरो भराई रो शिवरात्रि रो, पार्वती ने शिव जी तो बेठा, शिव जी तो ध्यान में बेठा, पार्वती जी बड़े बेठा। जाई सरकली ने पार्वती रा पगा में पड़ी। पड़ी, पण दोई जणा ध्यान में बेठा, जदी पार्वती री आंख्या खली न पगा में नारी तो सरकली पगा में पड़ी। हाथ में वरी लीधी सरकली ने, पाणी पायो, चगो खवायो, विने बेटाणी वंडा बड़े सरकली बेठी, पसे विने पूछ्यो के तू कटू तो आई न कई काम आई न थू अठे कां पड़ी? के पार्वती जी, मूं तो हूँ वन री सरकली। मूं एक राजो न राणी री शिकायत लेन आई हूँ के राजा कोड़े मिलकत अन धन माया खूब वे वणा रे, पण खावा वाळो बेटो बेटी कोई नी वंडे, खावा वाळो बेटो बेटी कोई नी। अन वा राणी है जो माने सुबह उठी विन चगो देवे, पाणी देवे, माने ठाट हूँ राखे वा राणी, राणी रो स्वभाव how वे। जो मारी इतरी विनती हुणो तो राजा रे घरे कंवर आप देवो। राजा रे घरे एक कंवर देवो। के राजा तो, पार्वती कियो, चिड़िया बैठ अठे, महादेव आंखा रा पट खोल ली जदाण बात करां। वाह भाई ठीक है। टेम वीगी, आंख्या खोली शिव जी। सरकली न पार्वती दोई एक टांग पर ऊभी री, दोई एक ही पग पर ऊभी री। शिव जी अरज कीधी। शिव जी कियो, पार्वती जी, के यो कई करी रा आप, एक पग पर दोई कां ऊभा हो? के पार्वती जी बोली के शिव जी, मारी एक विनती हुणो। या सरकली आई राजा री राणी री शिकायत लेन, वंडे आस औलाद कोई नी। आप एक औलाद ने सोरो दीदो वंडे, तो ने बुढ़ापा रो सहारो बणी जावे, कुटुंब ने हमाई सके। तो यूं तो महादेव जी कियो, पार्वती जी, थाने सरकलिया रे कई सारे लागी रा, थाने छोटी मोटी दुनिया में आया हाँ, जो नरोई कई रा कई देखवा ने हुणवा ने मल। संतो पार्वती जी कियो कि आज मने राजा ने कंवर नी दो, तो मूं नीचे नी बैठूं, नीचे नी बैठूं, आपरे लारे भोजन नी करूं, आपरे भड़े भी नी बैठूं, थाळ भी नी परोसूं। जदी पार महादेव जी हठ लागा। हठ लागी पार्वती जी ने सरकली, जदी हठ लागी महादेव जी हाँ भरी, पण हाँ भरी तो कतरा दन रो? 12 साल को दीदो। कंवर कतरा साल को? खाली 12 साल को। सरकली पासी उड़ती, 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 पासी राजा रा वटे पासी गी। दाणो दूणी खाती वन सरकली नो देखियो कंवर वी गया 12 साल में, 12 उम्र वंडे बाप उम्र वो जन्म तारीख अड़े तो 12 साल ही अवधि होते। वंडी उम्र जाणे 12 साल की होते। अबे वणे सरकली ने वे दो जणा बात करी रहा है कि आपणा सोरा री उम्र तो घणी कोनी है, 12 साल की जे सरकली हुणी काढ़ियो। ओहो, सरकली पासो कियो, 12 साल पूरा वेवा ने आया, बे 13मो बैठी, कंवर तो मरी जाई। घर में ठाट पाट हुई रीरो, कंवर दुनिया ने यो सब कुटुंब परिवार आई रो, लाड करी रा, आवण जावण वी गई है, सब महीने बढ़िया वी गयो। वो सोरो उठो वे, वणा सरकलिया ने दाणा खवाड़े, पाणी पावे, गायां ने सारो नाखे, आया ज्यार कोई भी आवे साधु संगत विने कोरो नी मेले, विने वण्या वे जो आगो हाथ करे। वाह भाई, सरकली पासी गी, उड़ती, उड़ती, उड़ती गी, जईन पार्वती रा खोळा में जईन पड़ी। पार्वती कियो, अबे कई लेन आई है भाई, पहले तो राजा राणी रो लेन आई, अबे वरो कई लेन आई थू पासो? के घबराओ मती पार्वती जी, मूं पासी वणी राजा राणी री बात लेन आई हूँ। का आप शिव जी दीधो वने कंवर, वो 12 साल को, 12 साल पूरा वेवा में से, 13वां में वो पूरो मरी, तो आप मने उम्र लांबी कर दो। तो वो मरी जाई, उणरो घर रो नकी कोई रेले कोनी पासे, तो माने मां वणा लारे परा मराला सब अतरा, उणरा रूंकड़ा, आखा रूंकड़ा, पाना पाना पे मां सरकला, सरकली, काकला, खमेड़ा, टोटल बेटा रे, टोटल ने विखाणो खवाड़े। अतरा मां परा मराला, यो हराप थाने स लागेला। पार्वती जी कियो, महादेव जी, अतरीक मारी और विनती हुणो, वणी सोरा री लांबी उम्र करा। के पार्वती जी, आज शिवरात्रि है, आपणे घरे भगत ऊबा है, तो आपे परबाती वेगा उठावी ने आपे वणी महाराज रा अटे, वणी साला राजा रा घरे। जदी वो उठावे न पार्वती न राणी, शिव जी न नंद्या पर भी निरिया कैलाशूं आयो राजा राणी रो देश न वटे जाइन शिव जी तो बणी गया जोगी न पार्वती जी जोगण बणी गया। दो जणा जाई रा, जाइन वणे राजा रे घरे जाइन कमाड़ खोलायो। कियो भिक्षा दे माई, तो वा कियो भिक्षा देऊं बाजी, आवो बेटो, बेटो। के भाई भिक्षा तो यूं नी लूं, मूं तो भूखा घणो मरी रो, तरस्या मरी रा, भूखा मरी रा, भोजन करावे तो माटे बेटा विश्राम लेवा। झाड़ पींदे वणी चादर लई नाखी राणी, अन वणा ने बेटाणिया, पण अभी दोई जणा बात करे, पार्वती जी ने महादेव जी के राजो कतरो मरोड़ में है, जो राजो आपणो यूं नी कियो कि बेटो था, राम राम कराव नी भूल्यो, यूं पण बोल्यो भी कोई नी। पछे वणे महादेव जी कियो के भोजन करावो, परा जावां भूखा ही। पछे राणी कियो, नी, नी महाराज, भूखा मती जाओ, मारा घरे आया संता, बेटो आप संत, अन आपने भोजन करो। 33 हाना 32 भोजन राणी वणे लई है। अटीनो कंवर आई गयो है, कंवर वणे परोस्यो है, कंवर वणा ने आशीर्वाद लीधो है महादेव जी पार्वती रो। अन वणा सरकलिया सरकली में ध्यान दीधो है। जदी पार्वती ने महादेव जी असली रूप में आया है, आईन वणा ने आशीर्वाद दीधो के 100 साल पूरा करजे, 100 साल पूरा करजे ने मात पिता री आशीष सेवा करजे। अस्यान वणी सरकली भी अन वणे बेटो देवायो अन वणी राणी भक्ति कीधी, जो वणी भक्ति रो फल मिल्यो, पण वणी राजा रो मन नी कीधो के मूं ही एना ने यो कर दूं। असली रूप में महादेव जी पार्वती जी आया, राजो राणी आई ने पगे लागा, अने कियो, राजो कियो कि बे मूं थोड़ो घणो सुधरी जाऊंला, आप रे देखो, और मने वण्या आई जो मूं कांसरी कापड़ो बेन बेटिया ने दूंला, आया गया ने भोजन कराऊंला, अन मारा बेटा री लांबी उम्र करजो भगवान ईश्वर, ए मारा शिव शंकर पार्वती जी।